ओहो ससुरार जोग बा मेहारू चल गइल बिया। आ काल ले जाई बुझाते नहीं के सोचता नहीं कि थोड़े दही आ चिवड़ा ले ली। आ ये लेके हम चल जाई ससुरार। चलता नहीं राय जी से कह दे के दही थोड़े जमा दो। चलो ए राय जी हमरा ससुरारी जग बा आ थोड़े दही न जमा दी ले जाए के बा। कहे ना जम जाई। ठीक बा, हम जमा दे हम। ठीक बा भाई हम परसों आए जाता नहीं। काजी राय जी हमार दहिया जम गइल बा। जा, हम तो दही जमेबे ना करनी है, भुला गनी हो। दूधवे ना ले ली। बाका मर दे दूध से होई। भाग मार दे, हो ना जाई। भाग मार दे, वो तो फिर दही आयल हुई, वही में जाके मिला दे हम। का करी ठीक बा दो दूध है दो। ठीक बा राय जी ठीक बा। चलो तनी अभी ये ले जान ससुरार। चिवड़ा होइए गइल दही होइए गइल अब चलो तनी ससुरारी। मिजाज हार गइल बा रहो भाई तनी आराम कली। अरे बाप हो बाप मिजाज हार गइल बा भाई। रहो भाई अब बढ़ जाए तो। अरे बाप हो बाप अब तो भूखो लाग गइल बा। का करी का ना दूधवा अगर पिए तनी तो घट जाई। ये को काम बा कि चिउरुआ मिला दे तनी दूधवा में ई खा ले तनी दोनों बराबर ई घोटी घोटी ना। ओ भाई ओए ओए भाई सुनो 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 ना भाई सुनो। का हो तनी हम मोटरिया हो मुरिया पर धो दो आई चदावा वहां दो हमरा के तनी उठा दो। ठीक है बोलो बोले चदार उठा दी ना। हो हो गलू हो उठा दो भाई तनी अब उठो। तो मोटर सरिया देता नहीं और भाई क्यों ना भाई भाई ठीक से एक्शन जा ठीक ठीक बा भाई धन्यवाद। जा बुझाता कि ये ससुरारवा हमर और का दू। चलो ना बोलन पाहुन आ गनी ए पाहुन खारा काहे बनी मोटरिया उतारी। मोटरी उतरी एगो दिन रहे कि हमार ससुर एक कोस पहले ही से हमार मोटरी उतारे खातिर पहुंच जा। ठीक बा दी तो मोटरिया हम ही उतार दनी। ली पाहुन हम से दूर रहो हो तक छुआ लो कि हम मरनी दूर रहो। लागत है पाहुनवा किसी आ गइल बा जा करना करो ए पाहुन चली ना तनी खा ली। ना हम से दूर रहो हमर देह दोसर बा दूर रहो। तो जा खिसी आइले रह खइबा तो ठीक है बना खइबा तो ठीक है बा जा। ए नाती घर पर चाली खात लो ए जवा का बोले रूसल बारो। अपन लाज के बात केकरा से कोई होई देखो ना होई देखो हम हमर फंस गइल बावे। ई के ना आवत रहनी हो रास्ता में भूख लाग गइल तो सोचनी चिउरुआ दूधवा में पूरा के खा ली कि पेट भर जा तो ले हाथे फंस गइलो। ये बच्ची चिन्ह कले कौन काम बा चल जा जहाँ होने उसका बेटा तहाँ हाथ पटक लियो निकल जाई। ठीक बा अब दुखो हो तारू तो हम जाता नहीं। चलो कोई ऊंच भेटा जाओ।
कि काम हमार बन जाओ। ये ऊंच लौकता लौकतो नहीं के ये ऊंच लौकता यही जो बुझाते हो हम काम को ली हल मरल हल पिलुआ पर